अइसे मारे के बर अइसे दीवाल फीवाल आ जाथे, काय का चपकबे त? ग्लू वाल। ग्लू वाल कथे। का हो गे बे? तो हमर बीच तीन खिलाड़ी पहुंच गए, फ्री फायर के जज्बात प्लेयर। तो बातचीत अभी डिस्कशन चलही एकर मन के बीच। तो देखथन। कौन खेलथे? मैं। मैं। होते हैं। वो देखइया हे। खेलथे तिरी पासा। हाँ, तो फ्री फायर के हिंदी में मतलब का होथे? फोकट के आगी। फोकट के आगी? हाँ। फ्री फायर का करथे जिंदगी में? फोकट फोकट आगी लगाथे, है ना? काकरो जे जिंदगी है ना, बढ़िया से चलत रथे, ते म आगी लगाए के काम करथे, वो कुछ नहीं है ना। अउ आगी जलथे त लास्ट में का बचथे? राख। हाँ, तो वही बचथे, वो कुछ नहीं बचे। ठीक है, तो फ्री फायर ला कौन बनाए रे? Garena company. Garena company. हाँ। फ्री फायर एक ठो ऐप हरे, का हरे? गेम। हाँ, तो तहूँ बनाना चाहत हस गेम? नहीं। नहीं। नहीं बनाना। ते हरे? हाँ, हाँ। ले, हो गई ना बेइज्जती। ये गेम तुमन ला बनाना है त सॉफ्टवेयर सीखे लगथे। का सीखे लगथे? सॉफ्टवेयर। तो अब का करना है तुमन ला? गेम बनाना है। अबे गेम बनाना नहीं है, फिलहाल अभी पढ़ना है। हाँ। गेम मोर अतना बड़ बाढ़ू तब बनाहूँ, तब तक तुमन ला पढ़ना है। का, कौन कौन सा सब्जेक्ट ज्यादा पढ़ना है? मैथ्स, साइंस, इंग्लिश। ठीक है। हाँ। समझ आइस? हाँ। एहे में फ्री फायर में का करथे? आलोक फालोक काय काय रथे? आलोक रथे, के रथे, हायाटो रथे, कैली रथे, वो का का रथे वो? तो आलोक काबर, मतलब सबसे बढ़िया कदे रथे? आलोक। आलोक नहीं मरे का जल्दी? मर जाथे। अब एक ठो घेरे वाला आहे तेल का कथे, घेरे वाला आहे तेल का कथे? 50 के ना, हाँ। 50 के एचपी बढ़ा देथे। 50 के एचपी, एचपी मतलब? हाँ, ओकर जो नीचे में लाइफ रथे, ओला बोलथे एचपी। लाइफ ला एचपी बोलथे? हाँ। हाँ, अउ का करत हे? वो कैसे टाइप से मतलब काम करथे वो? दूसरा लोग हैं। अउ का करत हे ओमा बे? मतलब फ्री फायर में अउ का करत हे? का का फंक्शन रहिथे अउ? बहुत से रथे। तो बोल, बता दे। कैरेक्टर बताऊं? हाँ। के, क्रोनो, डीजे आलोक, कैली, हाँ। जैसे बहुत से रथे, हायाटो, साइने। हाँ। साले हमला लेत दे म अंग्रेजी मन के एप्पल फेप्पल मन याद याद होइसे। ये मन का नहीं का याद रखे। देखो बे, तुमन मतलब याद कर पात हो इतना सब चीज, बहुत अच्छा बात है। तो अपन पढ़ाई में रिलेट करके चलो, है ना? हाँ। अउ वैसे दीवाल फीवाल वो काथे ते मन का हरे? वैसे मारे के बर अइसे दीवाल फीवाल आ जाथे, काय का चपकबे त? ग्लू वाल। ग्लू वाल कथे। का हो गे बे? आपके दीवाल आ जाथे के? वो बचे बर लगाए करे। बचे बर लगाए करे? हाँ। काकर से बचे बर? वो बंदा मन से गोली पड़थे, तेकर से बचे बर ग्लू वाल लगाथे। वो मतलब कि चिकन डिनर कदे में होथे? पबजी में होथे, फ्री फायर? पबजी में होथे, पबजी में। अउ एहम का होथे फ्री फायर में? फ्री फायर में बुया होथे। बुया होथे? हाँ। अउ के घांव बुया करे ते? मैं कई घांव कर डरे हूँ। अभी कौन से लेवल में है? अभी मैं हेबो 12-13 लेवल में हेबो। और कौन से कक्षा में हो? हाँ, पांचवी कक्षा में। हाँ, ABCD ज्ञानी ज्ञा तक बता। ज्ञानी ज्ञा तक? ABCD ज्ञानी ज्ञा तक बता ना बे। ज्ञानी ज्ञा तक। ABCD Z तक रथे नहीं? हाँ, तो Z तक बता। चल बता। A B C D E F G H M I। हाँ, MI। MI को मोबाइल आ। ताबड़तोड़, ताबड़तोड़। Launcher, MI launcher, MIX launcher. हाँ, MI का हरे? Mobile brand. Mobile brand? हाँ। कौन से देश के हरे? चाइना। चाइना के प्रधानमंत्री कौन है? ते हैं। नाम है मोटू। Xi Jinping. Xi Jinping. ठीक है। बुइयां काबर होथे, ये बता मोला। बुइयां काबर होथे? सब ला मार देथे, बुइयां हो गे, जीत गे। दोनों झन में कौन जीत देथे? नहीं। तो ते ह तो ओप्पो में खेलबे बे, वो बेचारा सरकारी में खेलथे ना जी। तो मोरे छन खेलथे ना यार, मैं गन वन देथों एला। हाँ ना, मोला मतलब दोनों कोई एक साथ खेलथो डुओ वाला। हाँ भाई, अउए मोला ग्लू वाल मांगथे बिना फालतू के। ऐसे का? ग्लू वाल मांगथे, AWM पकड़े रहथों तो मतलब तो लुढ़ार देथे रे टुरा रे। ते बुइया करे कर, ए टुरा ल मत दे कर, बड़े भाई होथे तो होथे, गेम में वैसन कुछ नहीं देखे जाए। मोला लुढ़ार दे रिहिस ओ दिन, वुडपेकर ला मांग लिस, वो एक ठो ग्लू वाल दे रहे। हाँ, अब तोर आलोक काकर करही? नहीं, आलोक नहीं करवान, टॉप अप नहीं करवान। टॉप अप नहीं करवान। ऐसने खेलत हो? हाँ। तब बोल बुइया कर डरथो। हाँ, हमन टाइम पास। तो ते तो मोला भी कहात रहे बे, आलोक गिफ्ट कर दे कहिके। गिफ्ट करबे ना, मोर पास डायमंड नहीं है, टॉप अप नहीं करवान, का मतलब? तभे तो बोलत हूँ। हाँ, तो सुन ना, तो हाँ, तो मैं तो नहीं खेलों बे। डायमंड जो आलोक रथे, तेला सिर्फ तुमन पैसा टॉप अप करा के बस ये कर सकथो ते ओला। हाँ, वो ऐसे टॉप अप बस में आथे। अउ बिना पैसा के नहीं होय। 14 दिन बाद मिले रहिस अभी रैम्पेज अपडेट में। त एहे तो भी होत होही ना, कुछ डायमंड वायमंड जीतत हो। मान लो बड़ा कन जीत गो, तहन नहीं जीतन दो, लॉबी में कोई कोई कुछ लगा जाथे, तहन दो डायमंड मिलथे, ले देखे। गन के नाम बोल चेमन। AWM, AK, pistol, DJ। हाँ, एमपी फद्दू 7। गाइस, हमर मन के बीच में लइका मन पूरा सकला गे, यहाँ दे फ्री फायर के प्रो प्लेयर मन हा। अब इकर मन से वार्तालाप हो गे, तो अब सबसे बड़े लइका मैं हाँ। अउ ओकर बाद मैं हाँ, तहन बाकी झन हा बड़े चे मन तो प्रो प्लेयर हे, एक झन छोटे प्लेयर आत नो बड़ा। ये गाइस, ये मोला परेशान करत हे। आज 6 बजे का आके रील बना, रील बना के एक ठो फ्री फायर वाला बनाएन एकर। अब का खंगे हे तोर जी? ना बनाथन इसने। देखा तो, अब मोर ले ज्यादा एक्टिव तो यही हे।